लोग गंदा गीत के माध्यम से जातिवाद, जिलावाद, सारवाद, ससुरवाद, भणैतीवाद, लाइफवाद, जाहिलपानावाद, आवारागर्दीवाद, वैश्यालयवाद, कुकर्मवाद एजा तो बरचोस के झगड़ा बा कि हम लंगटे कतना देखा के कतना व्यू ले ली। पूरिया छोड़ दे जा, अपन औकात देख ले जा। कुत्ता काल से पूछ तो हम गुलामी खट दे। नमस्कार, प्रणाम। हम सतीश सरकार और आप सब देखा तनी भोजपुरी चैनल हंगामा जंक्शन। तो आज हमारा साथ मौजूद बने नंद कुमार तिवारी जी, जो कि बहुत ही बड़ा भोजपुरी के लेके कार्यक्रम चला रहा बने लोग के सुधारे खातिर। चाहत रहे कि भोजपुरी सुधर जाओ, लेकिन भोजपुरी में का सुधार भइल बा अभी तक, और चाचा आगे का कार्यक्रम करी हन, एकरा लेके का सुधार करे ने विषय में बहुत बात हुई। तो सबसे पहले स्वागत बा चाचा हमारे चैनल हंगामा जंक्शन में। बहुत बहुत धन्यवाद, हार्दिक शुभकामना, बधाई हंगामा जंक्शन के। हम सबका से कह कि अगर भोजपुरी खातिर बढ़िया काम होत होखे तो लाइक करी हंगामा जंक्शन के, बेल के आइकन दबाई, हंगामा जंक्शन के हंगामा मचवाई पूरा देश में। भोजपुरी खातिर एगो नया आयाम लेके आवे हंगामा जंक्शन। तो चाचा जौन भोजपुरी में अश्लीलता के लेके राउर अभियान बा जी, कहाँ तक पहुँचल? देखिए बताओ तनी, हम पहले के गायक लोग गायक की बात करत रहे, अब ओकरा खातिर कहते हैं जे गंदा गावत होके सब गायक के नाम। अब के गायक लोग का करता, अब शुरू हो गई बा लोग गंदा गीत के माध्यम से जातिवाद, जिलावाद, सारवाद, ससुरवाद, भणैतीवाद, लाइफवाद, जाहिलपानावाद, आवारागर्दीवाद, वैश्यालयवाद, कुकर्मवाद। ये गंदा गायक लोग हर स्तर से शुरू कर दिले वालो, जौन की फेसबुक और यूट्यूब पर लिखता मिलता। एगो चीज़ सोची, हमार भोजपुरी में कितना बढ़िया साहित्य बा, जहाँ संस्कार के विधा मिलत होके, जहाँ हर जगह बढ़िया विधा मिलत होके, जो इलाज होकर जो संगीत से इलाज होत होके, ओजा भोजपुरी के गंदा गीत गा करके आज के कलाकार भोजपुरी के बर्बाद कर रहा बा। सोची, जैसे हीरोइन के आदि बना के बड़ा खुश होके गर्व से कहला कि आज हम 10 गो लड़का के नया हीरोइन सिखा दिया, नहीं हीरोइन पिए सिखा दिया। नहीं वैसे ही आज गंदा गायक कहता कि जुआ पीढ़ी आज हमारे हाथना व्यूवर हो गए। वो व्यू ना हो, मानसिक रोगी हवन। एगो चीज जान ली, जैसे कोनो लड़की लंगटे जात होके ओकरा के देखे खातिर भीड़ लग जाई, वैसे ही वो लोग यूट्यूब पर और फेसबुक पर गंदा रैपर और गंदा चित्रण के चलते व्यू बढ़ रहा बा, जो से आज जुआ पीढ़ी बर्बाद हो रहा बा। तो जौन चाचा अभियान बा जौन भोजपुरी के लेके कब शुरू कईनी? देखिए, आज से अब खैर भइल तो रहे 2010 से तमाम लोग लगा रहे, लेकिन असली भइल 3 साल बाद से, जब लगातार एक तरह के कुकर्म बात जब शुरू भइल, ओकरा खातिर एगो अभियान उठौनी। आज जौन भी सुधार रुकता, सुधार शुरू बटे, वो हमार देन ना है, वो भोजपुरिया समाज के देन है, जुआ पीढ़ी के देन है। जब जुआ पीढ़ी के लाग गई कि ना ये हमरे के बर्बाद करके हमरे से पैसा कमाता लोग और समाज भी खराब करता लोग, तो विरोध शुरू हो गई। आज विरोधे के लगे देन बा कि बिल बिलाए शुरू कर दिल बड़ो। देखिए वो चीज़ और बताओ तनी हम, जैसे मूस धन के कुटुम के धान के देखले बनी जा, बियरी में लेके चल जाला, आ अंत में का होला कि लोग पोछिया धक के पटकेलन। तो वैसे ही आज गंदा गायक लोग के वही मूस रूपी पूछ धक के पटकाए शुरू हो गई बा लोग। अब दिन मैंने बहुत दिन नहीं खे जौन ये लोग घुटना ना टेक दी। सोची, कौना कलाकार पर गाली पड़े के चाहिए, जौना कलाकार के गीत पर गाली पड़े, फेसबुक पर गाली पड़े, वो कलाकार कैसन। आज एक कलाकार दूसरा कलाकार के गाँव कि फलाना जिला के सार है, फलाना जगह सार हन, जिला के जिला कैसे सार हो गई, हम भी पूछल चाहता नहीं। आज जुआ पीढ़ी में जब फैन होता है से भी कहता नहीं हम कि कौन कलाकार के अगर भोजन चला दिहन, समाचार ना पूछिहन, कोनो कलाकार के एक दिन कोनो स्टेज पर बुला दी बिना पैसा के, तो होश बिगड़ जाई, या कि कोनो विपत्ति में होके तन जाए कलाकार से 10 रुपया मांग ले तो ना दी। फिर फैन कैसन, वही कलाकार के फैन बने के चाहिए जेकरा गीत संगीत में साहित्य होके, बकिए अनर्गल कलाकार के कोई फैन ना होके के चाहिए। सोची, जौन कलाकार आके लाइव आके गुंडई देखावत होके कि हम पूरा के देख देव, जौन कलाकार फोन पर गाड़ी देत होके, वो कलाकार कैसे हो सकता? आ कलाकार पर गाड़ी काहे पड़ी? क्या कोनो जमीन के झगड़ा बा, कोनो जायदाद के झगड़ा बा, कोनो खेत के झगड़ा बा? ना, एजा तो बरचोस के झगड़ा बा कि हम लंगटे कतना देखा के कतना व्यू ले ली। एजा लंगटे देखावे खातिर लड़ाई चल रहा बा, आई वही में अपने मझुरा के मर जाई लोग। एगो चीज जान ली, तो चाचा जौन ई लड़ाई भइल, विवाद भइल भोजपुरी इंडस्ट्री में 2 गो बड़ा कलाकार के बीच,
तो ओ कलाकार के जौन भी फैंस रहन उ जमीनी स्तर पे आपस में विवाद करलन, उनकरा खातिर का देखिए कलाकार जौन भी फैंस लड़न जमीन पर बुरबकाही किलन, वो लड़ाई ना है, वो एगो स्टंट है अपना के समाज में कायम रखे खातिर। जब समाज से स्तर गिरे लागल तो एगो नया एगो स्टंट खड़ा कर गल कि लड़ाई करके समाज में बने रहे खातिर एगो लड़ाई है। ई वो बुरबक बा जे ओ लोग खातिर लड़त होके, लड़े के बाद तो सामाजिकता खातिर लड़ी, लड़े के बाद तो भाईचारा खातिर लड़ी, लड़े के बाद तो समरस समाज खातिर लड़ी। वैसे कुपातल खातिर कबो मत लड़ी जौन भोजपुरी के अपना गीतन के माध्यम से जरावत होके, चाहे राइटर होकस, चाहे गायक होकस, चाहे फिल्म निर्माता होकस। तो सबसे अगर ज़्यादा दोष अश्लीलता के देखल जाओ कि मतलब जो भी भोजपुरी में अश्लीलता फैल रहा बा या फिर जातिवाद फैल रहा बा या फिर बहुत सारा चीज़ पोस्टर थंबनेल देख के तो जो बढ़िया आदमी होकर घरे भी यूट्यूब खोलल नहीं खन चाहत, तो एकर जिम्मेवार सबसे ज़्यादा के बा? देखिए हम कोनो कलाकार ऐसे कि कलाकार के नाम रखब तो एगो दूगो छूट जाई, इगा दूगो 2-4-5 गो बड़न जा कलाकार जे के नाश कैले बा लोग, जे हाई लेवल पे बने उनका। देखिए हाई फिर कहते नहीं हम हाई लेवल में केकर नाम रखब तो एगो के छूट जाई तो फिर होई कि वही कति भी बात चलत हटे कि वो फिर विवादित हो जाई। जे भी कलाकार होके, कोनो जाति, कोनो धर्म, कोनो समुदाय के होके, गंदा गावत होके वो लिचड़ है, अगर जे बढ़िया गावत होके वो गायक है। जे संस्कार के गीत या संस्कार रूपी साहित्य सुनावत होके वह कलाकार है। बके केहू कलाकार है ना, इससे कलाकार मत कहीं, कलाकार को बड़ी दिक्कत हुई। कलाकारन के नाम पूछब तो भले कहल जा सकता, कलाकारन की गिनती एकदम सीमित बा जौन कला कह के भोजपुरी के बर्बाद कर रहा बा लोग। तो चाचा भोजपुरी खातिर इतना दिन से अभियान चलावत तनी भोजपुरी के अश्लीलता खत्म करे खातिर, तो भोजपुरी में एगो सेंसर बोर्ड खातिर एकरा खातिर कहीं मांग अरवा से बताओ तनी हम माननीय मुख्यमंत्री जी के दिले बानी, हम माननीय उप मुख्यमंत्री जी के दिले बानी, हम माननीय स्वास्थ्य मंत्री जी के दिले बानी, एक बाद माननीय सम्राट चौधरी जी के दिले बानी, अभी रातें मेल कहीं हम माननीय प्रधानमंत्री जी के नहीं मेल हम फिर आदित्यनाथ जोगी जी के मेल कहीं हम माननीय मुख्यमंत्री उत्तर प्रदेश, लगातार जमीनी स्तर पर चालू बाटे। एगो चीज जान ली, हम फेसबुक पर यूट्यूब पर ना बोल, जमीन पर काम करला, जमीन पर काम करब। हम चल के देख ली बहुत स्तर तक गीत बंद भइल बा। आज ये स्थिति हो गई बा, अजी कलाकार 1 लाख मिलियन चल गए भी तो हम केक काटता नहीं। अरे केक की कहे ना कटल कि हम समाज में कितना बढ़िया संदेश दिले बानी, औकात हो के काट के दिखाओ ना कि समाज में हमारा का संदेश गई बा। अगर जौन चीज समाज खातिर संदेश ना होखे ओपर केक काटल बेकार बा, व्यर्थ बा। एगो चीज जान ली, हीरोइन वाला बहुत बड़ा आलिशान बिल्डिंग बना ले आ कहे कि आज महता धन कमा ले बनी, वो धन व्यर्थ बा, वो कफन में लपटाई हुए। एगो चीज जान ली, देख ले कफन में जेब ना होखे, तो आज बताओ के पड़ता कि फेसबुक पे बताओ तो के गंदा बा के बढ़िया बा, और वह उठा के देख ली यूट्यूबे बताओ तो के बढ़िया बा के खराब बा। ये महाराज कलाकार पर गाड़ी काहे पड़ी जी? कलाकार केकर खेत कटले पे गाड़ी पड़ी? हम पूछता नहीं, अगर कलाकारी रही तो गाड़ी काहे पड़ी? गाड़ी बात कलाकारी क्वेश्चन। तो आज के डेट में कहल जाता है कि भोजपुरी जो भी गाना होता वो अच्छा बा या बुरा बा, एक और का पैमाना सेट होता? कुछ लोग तो कह देता है कि ये पे व्यू ज्यादा बा तो अच्छा गाना बा, लेकिन रउआ हिसाब से कौन गाना अच्छा बा? फिर हम कहते नहीं, हम एगो चीज हमरा के बताई कि व्यूज से अगर बढ़िया हो जाए भोजपुरी तब तो फिर एगो चीज व्यूज से अगर बढ़िया गीत हो जाए तब तो ये बताएं कि और बढ़िया गाय लोग कहाँ जाए, लोग माननीय शारदा सिन्हा जी कहाँ जाए, माननीय अवस्थी जी कहाँ जाए, भरत शर्मा जी कहाँ। व्यूज कोनो चीज ना है। एगो चीज बताई, हिंग कितना होला, हिंग में सुगंध होला, हिंग बने के कोशिश कर जा, व्यूज ना मानसिक रोगी है लोग। एगो चीज बताओ तनी, हम कनी वसवे कोनो लड़की के लंगटे खड़ा करा दे तो जब भीड़ ज्यादा हो जाई, संत के कम होई, तो लंट के जुगाड़ है, संत के जुगाड़ ना है, ये गायकी के जुगाड़ ना है, लंटही के जुगाड़ है, ये कुकर्म बात के जुगाड़ है। ये कुकर्म बात से लोग के बचे के पड़े, अगर ना बाची लोग तो बहुत देर नहीं खे। हम बताओ तो वाले हम ये लोग घुटना टेक के आई लोग अपने यूट्यूब फेसबुक कही लोग कि हमरा के भोजपुरिया समाज अब बचा ले। कुछ हमरा बताई, सरस्वती माई के उपासक गोपाल भैरवा है ना हमरा के, और देख ले कब कहेला लोग हम सरस्वती माई के उपासक हैं। सरस्वती माई कहाँ गाड़ी सिखोले बड़ी जान तो ढोलक के, तबला के, नाल के, बैंजू के गोड़ लागेला लोग, आ कहेला लोग हे भोजपुरिया श्रोता रहुए सब हमारे भगवान हैं। भगवान की गाड़ी देवे खातिर, की गाड़ी सुनावे खातिर। अब इससे बड़ा निर्लजता का हो सकेला कि जौना श्रोता के सामने से कहते कि रहुए हमारे भगवान हैं और रहुए हमरा के उठाई देख ले। हम जगह व्यूअर कलाकार के बात बतिया तनी हम कि जेकरा के भगवान मान के और लतियाओ तनी हम कि तू ही सुनत तो हम का करी, धन्य है कलाकारी। अरे ऐसा कलाकार के जूता मार के उतारे के स्टेज से, हम जहाँ रही तहाँ उतारी ला, आ जहाँ रह तहाँ उतारब।
तो जो भी अभी भोजपुरी में चल रहा बा, लोग एने ओने के बात करत हैं, फिर अश्लीलता के लेके भी जो भी बोलत हैं, तो जो नया कलाकार चाहत हैं कि हम भोजपुरी इंडस्ट्री या फिर भोजपुरी में एल्बम निकाली या गाना निकाली, तो उ तो देखत हैं कि हमारी यार हई तरह के गाना गाइम तभी होना जी। कोई भी नया चीज़ आवल चाहेला तो आदमी सोच के चल मार्केट का बा वो अनुसार आई, तो उनकरा खातिर का इफेक्ट पड़ी? देखिए बताओ, जे आवल चाहता हम जितना जुआ बिगड़ी जुटल बा सबका से कहता है इफेक्ट पड़ता तब ना बड़ा शुरू भइल अब रुकल बा, लोगन के लागल तब रुकल बा। कुछ चीज हमरा के बताई कि उतने लिखे होकर बढ़िया कलाकारवा पे पैसा देके रिपोर्ट मरवा होता लोग। सोचिए लोग कलाकारी का बताते नया सगुफा हम कि जे भी कलाकार थोड़ा सा बढ़िया करे खातिर सोचता ओकरा पे लोग पैसा लगा के ओकरा के रिपोर्ट मरवा होता। फेसबुक यूट्यूब बता रहा बा हई के कलाकार हैं कि कलाकार हैं, तो कलाकारी छोड़ी कलाकारी के तरफ आई बहुत दिन राउत चले वाला ही बाजार नहीं खे। ऐसे राउत बाजारीकरण पूरा भोजपुरिया समाज चल गई बा, ऐसे बाजारीकरण के बंद करी। चाचा स्वागत बा और हंगामा जंक्शन चैनल में। तो सबसे पहले हमारे चैनल के जो भी श्रोता बने अपना बारे में उनका पहले बता दी, ओकरा बाद सवाल होई। अभी बहुत बहुत धन्यवाद हंगामा चैनल के। हम व्यास गोपाल यादव, आरा भोजपुर। तो अभी के समय में जे लोग कहत हैं खुले मंच से आके लोग बहुत सारा गायक कहत हैं कि हमनी के भोजपुरी में एगो लेवल बना देनी जाए। रउआ लोग तो बहुत पुराना आदमी बन जा, भोजपुरी के बहुत समय दिले बन जा, तो का लागत है लेवल में का दिले बने जा भोजपुरी के, या फिर भोजपुरी उ लोग के दिले बा? भोजपुरी के तो नाश कर दिहल जे भी कहते कि हम लेवल बना लेने। बहुत सुंदर अश्लीलता के माध्यम से भोजपुरी के विनाश कर दिहल। ई सांस्कृतिक कार्यक्रम हो, ई समाज एक से जोड़ल जाते रहे। आज भी ये संगीत जौन बा ये बहुत विद्वान के लिखल हो। संगीत मानव के गहन रूपी अंतराल में बैठी हुई दुष्कृतियों को बाध्य कर जो सुकृतियों को संचार करता है, तथा यूँ कहा जाओ कि संगीत में साक्षात ईश्वर का वास होता है। आई संगीत के अश्लीलता में ढार के आ कहते लोग हम लेवल बढ़ा देनी, लेवल ना संगीत के विनाश कर दिहल लोग। अच्छा, जौन पुराना संगीत रहे और नया पैटर्न जौन चल रहा बा, ये दोनों में का अंतर आइल बा? दोनों युग में तो गावत नहीं रहुआ। पुराना में साहित्य रहे, सांस्कृतिक रहे, साहित्य रहे। आज साहित्य जौन बा, साहित्य छोड़ के लोग अश्लीलता पर गाड़ी पर आ गई बा। जौन से हमने के देखते हैं यूट्यूब पर ई व्यास ऊ गायक जौन बड़े वो गायक के गाड़ी देते रहे यूट्यूब के माध्यम से। श्रोता जी भी बाड़े वो कमेंट ऑफ गाड़ी को से करे लगल। तो जो भी अभी नया कलाकार बने उनकरा खातिर राउर का संदेश रही? नया कलाकार के हम यह कहब कि बढ़िया समाज में शिक्षा देवे वाला, संदेश देवे वाला गीत गाओस लोग। श्रोता के भी कहब कि उहे गीत के लाइक करे के बा जौन से हमारा समाज के शिक्षा मिले। अच्छा, आज के डेट में लोग गाना गा कहता श्रृंगार रस के गाना हो, तो दर्शक के चैनल के माध्यम से बता दी कि श्रृंगार रस में अश्लीलता में क्या अंतर? अरे श्रृंगार अश्लीलता में बहुत अंतर बा। तो अभी जो ना होता है श्रृंगार रस की जो पहले आई रहे श्रृंगार पहले आई रहे तो श्रृंगार रस हो, ये तो अश्लीलता रस बाटे, जहर रस है तुम्हारा, जहर रस बा। ये अश्लीलता भाई श्रृंगार रस ना कहल जाइए करे के। तो मतलब जे भी लोग गा देता कहता कि पति पत्नी के नोक झोंक के बीच के कहानी हो या फिर श्रृंगार रस हो, तो ये लागत है कहीं से भी गाना सुन के आज के डेट के कि श्रृंगार रस आज के जो है अश्लीलता गीत आ गई बा, ई श्रृंगार ना कहल जाइए। भोजपुरी केहू के गुलामी ना करे, केहू गिरवी ना हा। जे भी कहता कि हम भोजपुरी के दिले बनी वो काल भोजपुरी के छोड़ दे, ओकरा औकात पता चले, ओकरा कुत्ता ना पूछी। एगो चीज जान ली, भोजपुरी वो लोग के पहचान है कि हम भोजपुरी गाइला, हम भोजपुरी सिंगर हैं। कबो ई ना भोजपुरी कह सकले कि हम फलाना कलाकार से हम भोजपुरी भइल बनी, आ ना ही तो ढेर लोग के घमंड होके तो भोजपुरिया छोड़ दे जा, अपन औकात देख ले जा। कुत्ता काल से पूछी तो हम गुलामी खड़ दे कुत्ता। एगो चीज जान ली, वो लोग जानल जाला भोजपुरिया से, न कि भोजपुरी जानल जाला वो से। वो भोजपुरी का ऊंचाई दी हम गाड़ी दे बोला को भोजपुरी को ऊंचाई दे सकला? अरे भोजपुरी ऊंचाई दिलस के लोग के भोजन दे दिलस ना। तो रोड पर जो बातन गिट्टी भी नित लोग बुझाइल, गिट्टी भी नित लोग। जे भी कलाकार बा गंदा गवैया, हम बढ़िया गवैया के बात नहीं करत, फिर समझब। ऐसे कोनो जाति, कोनो धर्म, कोनो समुदाय गायक अगर बढ़िया गाओ तो खस वह भोजपुरी के गायक हो सकलन। भोजपुरी के पहचान उनका से नहीं हो सकत कि फलाना भोजपुरी के दिहलन। ऐसे जेकरा भी घमंड होके कि हम भोजपुरी के दिले बानी, वो भोजपुरी छोड़ के देखो।
तो बहुत बहुत धन्यवाद चाचा, मिल के आप लोग से बहुत अच्छा लगल। और लोग के भी जो दर्शक बने उनका भी पता चली कि अश्लीलता, श्रृंगार रस जो भी आज कहत हने उ सब दिखावा बा। और भोजपुरी के लोग नहीं के कुछ दिले, भोजपुरी से लोग कमैले बा, लूटले बा लूटले बा गंदा लोग गायक लोग। भोजपुरी से। चीर हरण कैले बा लोग। हंगामा जंक्शन चैनल के ऐसे ही देखत रही, सब्सक्राइब कर ली और ऐसे ही ताज़ा तरीन खबर मिलत रही और अच्छा अच्छा लोग से मुलाकात भी हम करवावत रहूँ।